ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय बीमाल धाःसा ताःईनिसें नेपाल भाषा संगीत ख्यः नापं कलाकारिता ख्यलय् थःगु नां ब्यागलं कथं जाय्कादी धुंकूम्ह वय्कः व्यक्तित्व खः। ज्यू, वय्कः खः मणिक साईजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा, नापं लसकुस। हजुर, सुभाय्। थौंकन्हय् चाहिँ छुके व्यस्त ले छि, मतलब, ताःकः ईनिसें चाहिँ छि थ्व संगीत ख्यलय् नापं कलाकारिता ख्यलय् दी। थौंकन्हय् युक्ति अवस्थाय् चाहिँ, आःया अवस्थाय् चाहिँ छुके व्यस्त छि? आःया अवस्थाय् धायेमाल धकाः धाःसा दकलय् न्ह्याबलें ला थ्व झी नेपाः च्यानलयात यक्व यक्व भिन्तुना, सुभाय्। जितः थन थ्यंक सःताः जिगु छुं खँ तयेगु मौका बियादिल, सुशील, अले पुरा टिमयात जिगु यक्व यक्व भिन्तुना। थौंकन्हय् सांगीतिक नाप नापं आः जिगु थःगु हे छगू लजगाः दु। जि छम्ह टेक्निसियन खः, जि रेफ्रिजरेसन सम्बन्धी जि चाहिँ नि वर्कसप दु जिगु। हजुर। जि वर्कसपय् नाप नापं अले नेपाल भाषा संगीत ख्यलय् व जिगु छगू ब्यान्ड दु, द कान्तिपुर मेलोडिज ग्रुप धया। कान्तिपुर मेलोडिज ग्रुप। Melodies group. हजुर। थ्व चाहिँ नि जिमिसं स्थापना यानागु चाहिँ नि, छुं नं मखुसां चाहिँ नि थ्व 65-66 सालपाखे जिमिसं चाहिँ नि थुइत असिं यानागु खः, इस्टाब्लिस यानागु खः। अले उके जिमिसं चाहिँ नि ब्याहा भए, व्रतबन्ध भए, छुं नं अन्यागु, मतलब चाहिँ नि शुभ मुहूर्तया चाहिँ नि ज्याय् चाहिँ नि जिमिसं गजल प्रोग्राम धकाः जिमि छगू टिम दु। व टिमय् चाहिँ नि जिमिसं लाइभ प्रोग्राम बी। हजुर। व यानावनागु दु। वइ नाप नापं चाहिँ नि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि जि दुहां वइगु ला 3 दशक मयाये धुंकल। हजुर। जितः चाहिँ नि म्हसीकू मानिक साई धकाः म्हसीका ब्यूपति ख्यः धइगु नेपाल भाषा ख्यः खः। व जुयाः जि नेपाल भाषा गबलें नं त्वःते फइ मखु। सायद जि अन्त्य तक नं जि नेपाल भाषा दयाच्वनी जुइ। व जुयाः चाहिँ नि जि थौंकन्हय् चाहिँ नि थः लजगाः नाप नापं नेपाल भाषा ख्यःया म्ये हालेगु निसें जिगु छगू ब्यान्ड नाप जि आबद्ध दु। जस्तै आः छिं चाहिँ नकतिनि धयादिल मेलोडी ग्रुप, द मेलोडिज ग्रुप धयाः चाहिँ छिसं धयादिल। गुकिं चाहिँ सुं मनूतय्‌पति भिं ज्याय् चाहिँ मतलब अयुलि चाहिँ पर्फर्म याःपति छगू ग्रुप जुल। अले नापं चाहिँ छि साइडय् धाये ला छु धाये, छिगुपति छगू टेक्निसियन जब नं जुल। जानेपति भाँडा का हो। भाँडा टेक्निसियन। जस्तै आः निथाय् नं ई गथे यानाः मिले यानादी, मतलब थःपति ज्याय् चाहिँ फोकस यानाः उकेत ह्याम्पर ह्याम्पर नं परे जुइ जि गुबलें गुबलें ला। जितः नेपाल भाषाया लागि जिं गुलि ह्याम्पर याये धुन धकाः धइगु जिं जक हे स्यू का। हजुर। आः छितः धाल धाःसा छिं सी। जि नेपाल भाषा धाल धाःसा जि पसः न्यने तिनासां जि चाहिँ नि गन धाल अन वनाः पर्फर्मेन्स ब्यू नि। आः गन, आः गबलय् सुटिङ धाइ, गबलय् म्ये हाले माल मानिक जि धकाः धाइ। मखु ला, हजुर। ध्यबा मवःसां भ्वय् छब्या नका हइ। व हे खुसी। हजुर, जस्तै आः छिं हे धयादिल कि ह्याम्पर चाहिँ थः पसः न्यने स्वने तिनाः नं चाहिँ अय् पर्फर्म याः वना धकाः धयादिल। अले व ज्या चाहिँ ले झ्याप्पै चाहिँ नि उके ब्रेक यात ब्रेक जुइ रे, जिगु ज्या अथे ब्रेक जुइ ज्या मखु। जस्तै छिगु जि कन्हय् काः वा धकाः धाल ला व कन्हय् वये माल नि। हजुर। जिं फ्रिज दय्‌काच्वनी, हजुर। व फ्रिज धइगु तुरुन्त दय्‌काः तुरुन्त सिधइ चिज मखु। हजुर। छिगु चाहिँ नि स्वन्हु बी, आः स्वन्हु बिचय् छिं जितः फोन याना हल धकाः धाल, बिचय् ला the gap दु नि। आसे थुइत आः थन चाहिँ नि मतलब थुइत प्रेसर तयाः ठीक यानातये। मखु ला, अहिले चाहिँ जिगु ज्या सिधय्‌काः वया हानं चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, हानं या। थोडा खाना बनारस जाना। जितः चाहिँ नि व ध्यबा कमाइ याये धकाः जि ब्वाँय् ब्वाँय् जुइम्ह पति नं मखु, मखु ला। हजुर। तर भगवानया कृपां, नाट्येश्वरीया कृपां, सरस्वती मांया कृपां चाहिँ नि मतलब आःतक चाहिँ नि सांगीतिक ख्यलय् निसें कयाः चाहिँ नि संकिपा ख्यलय् तक नं चाहिँ नि फुक्क पासापिन्सं चाहिँ नि चिकिचिकि रोल बियासां नं मतलब चाहिँ नि ग्वाहालि यानाच्वंगु दु। हजुर। व हे जितः खुसी का। दां स्वयाः नं छगू किसिमं नां तःधं। नां तःधं जक मखु, न्हापा ला नां तःधं, आः ला दां नं तःधं। आः ला जिं दां कयाः पर्फर्मेन्स यायेगु खः। हजुर, हजुर। आः चाहिँ अन थाय् तक थ्यन का नेपाल भाषा ख्यः नि। जिं 30 वर्षया लगानी, 3 दशकया लगानी, मानिक साई धकाः म्हसीका छुं न छुं पारिश्रमिक ब्यू आः याना हःगु दु, व तःधंगु अवश्य नं, छम्ह कलाकारया हौसलाया लागि उपलब्धि एकदम आवश्यक छगू चिज खः। मखु, आवश्यक जक मखु कि मोटरसाइकलय् तयेत पेट्रोल ला वल नि, पेट्रोल। हजुर। मखु ला। अवश्य नं। छगू किसिमं चाहिँ कलाकारिता लगे जुयाः चाहिँ छगू किसिमं इन्कम चाहिँ दयेमाः धइगु खँ जुल। इन्कम चाहिँ नि आः 3 दशकय् जिं जिउपट्टि चाहिँ नि मतलब चाहिँ नि गुलि जिं चाहिँ नि मतलब समय पाये धुन, मखु ला। हजुर। व जक नां कमय् यायेगु जक हैसियत मखु कि, आः छगू ला मनूतय्त चाहिँ नि कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है धाइ नि, मखु ला। थ्व ला उखान हे दु हिन्दी। उकिया लागि चाहिँ नि मतलब चाहिँ नि सांगीतिक ख्यः नेपाल भाषा ख्यलय् का नि। हजुर। नेपाली ख्यः धायेमाः थें, नेपाली म्ये नं हालातयागु दु जिं। तर नेपाली ख्यलय् आः चाहिँ नि व जितः गय् जुल धकाः धइपट्टि व ताःहाकः बाखं दु का। छाय्धाःसा व लिपा ताय्का। ताःहाकःयात छकूचा चिहाकः चाहिँ यानाः छुं अय्‌पट्टि छिगुपट्टि छुं उके प्रति चाहिँ छुं भचा नकारात्मक नकारात्मक हे, जितः नकारात्मक छु धकाः धाःसा मिडिया ख्यः नेपाल भाषा बाहेक, आः वयाच्वंगु नेपाल भाषा बाहेक छुं मिडिया ख्यलय् नं नेवाःतय्‌गुपट्टि चाहिँ नि नेपाली म्ये हाःगु छिं बिरलै जक खनी का। थ्व ला ध्रुव सत्य खः। ध्रुव सत्य। हजुर। जिं न्हापा व क्रम चक्का बीबलय् गन गन जक एफएमय् मबिया जिं। गदाइ बजाइ व आः नेपाली म्ये जिं अनिल शाहीया संगीतय् जिं थःम्हं हालागु पूर्ण काजी, पूर्ण नायः, पूर्ण बहादुर नायः, हजुर, व काकाया नां। वय्‌कलं च्वयादीगु म्ये स्वपु जिं अनिल शाहीया संगीतय् स्वपु म्ये नं, छपु म्ये विनोद हृदय शाक्यं चाहिँ नि च्वःगु। निपु चाहिँ नि पूर्ण कुमार नायः काकां च्वयादीगु म्ये। व म्ये चाहिँ नि जोबनको लाल लालिमा धकाः धाःगु म्ये जिं नेपाल टेलिभिजनय् व जमानाय् वना ब्यू वना। अन फुक्क स्टुडियोलय् च्वनाः चाहिँ नि पुरा चाहिँ नि रेकर्ड जुल, सुटिङ जुल। अले फुक्कसितं चाहिँ नि सःताः नका। बाइ the way, छम्ह मनूयात जिं सःताः नके मफुत, त्वंके मफुत, जिउपट्टि म्ये सेन्सर यानाबिल का। लिपा जि 18कः वनाः धाः वन। छाय् सेन्सर यानागु? आः इमित छु मिले मजू, या मिलेन, त्यति मिलेन धाल। आः छु याये ले का, जिं छु याये माल ले धकाः धया। थ्व छगू शब्द काटे नि धाल का। दे, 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 ले, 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 ले धाःगुपट्टि व हिन्दी शब्द जुल। अन्याउ तक धाल, अन्याउ तक चाहिँ नि मतलब फया वया, सायद निगू हप्ता चाहिँ नि निकः जिगु टेलिभिजनय् जिगु म्ये बजे जुल जुइ। खंपिन्सं खन, स्वःपिन्सं स्वल व टाइमय्। तर जितः चित्त बुझे मजुल। छाय्धाःसा जिं चाहिँ नि व युनिटय् च्वंपिं फुक्कसितं त्वंके माः, नके माः धकाः जिं नं मसिल। धायेबलय् अय्‌पट्टि परम्परा दु जुल नेपाली ख्यलय्। डेफिनेटली। नेवाःतय्‌सं चाहिँ नि नेवाःतय्‌सं नके माः अथवा सुनानं का, जस्तै सुनानं सुटिङ याः वने माल धकाः धाःसा व युनिटय् दुने च्वंपिं नके माः का। जस्तै कि ध्यबा बी माल नि। व टाइमय् ध्यबा बी धइगुपट्टि चलन दु। भ्रष्टाचार। व भ्रष्टाचार ला धाये मछि अन थाय् तक। छाय् धकाः धाःसा व खुसियालि नकूगु खः नि, व हानं व मखु। जितः चाहिँ नि मतलब चाहिँ नि गु टेलिभिजनय् यंकाः चाहिँ नि असिं यात, व हिसाबं चाहिँ नि आः सुनां यानाः सःतल वन, व चाहिँ नि दल भचा ल्वःमन। तर अन थाय् थ्यंबलय् चाहिँ नि मतलब व गुम्ह मेन मनूयात चाहिँ नि जिं चाहिँ नि आः त्वंके मफुत जुइ, सायद नके मफुत जुइ, वइत जिं धाये ल्वःमन जुइ। मखु ला, वं नं धाये ज्यू खः नि। मखु ला, जस्तै क्यामेराम्यानत ला थ्यं धकाः धाःसा मेमेपिं थ्यनेमाःगु मथ्यन जुइ फु, जिं धायेमाःगु अथवा चाहिँ नि व गु म्ये तयार याःम्ह काकां चाहिँ नि मतलब व धाल जुइ धइगुपट्टि जिगु विश्वासं चाहिँ नि जिं सुंक नं च्वना बियाबलय् सायद व मथ्यन, वइत तं चाल का, व तं चाल। तर तं चायाः चाहिँ नि मनूतय् क्यारियर चाहिँ नि खराब याये मज्यू थें च्वं का जिगु विचारय्। धायेबलय् अय् तक जुल नेपाली ख्यलय् चाहिँ। नेपाली ख्यलय्। अले जिं थःम्हं मतलब चाहिँ नि जिं धाये रे, जिं आः नेपाली म्ये हाले मखुत। जि नेवाः म्ये खः, फर्स्ट टाइमय् जिं चाहिँ च्वया हालावयागु म्ये। हजुर। मतलब व टाइमय् नेवाःया छुं अन्याःपट्टि उलि चाहिँ नि मतलब चाहिँ झी आः थें गन दु रे। मार्केट नं मरु। मार्केट मरु। भिजुअल, झी छु रेकर्डिङ यायेत थाकु। जम्मा रत्न रेकर्डिङ धाःगु छगू दु, रेडियो नेपाल छगू दु का। मखु ला, उकी नं भतिचा पहुँच दुपिं जूसा जक थ्यनी। आः उखे थुखे याये मसः जिल व टाइमय्। आसे गन वने त्यना मय्जु, छंगु मिखालिसे जिगु मिखा ल्वाके वा धकाः धाःगु जिगु फर्स्ट म्ये व। हजुर। जिं च्वयागु म्ये, जिं लय् तयागु म्ये। व म्ये जिं यक्व मतलब चाहिँ नि फर्स्ट टाइमय् चाहिँ जिं च्वइबलय् चाहिँ जिमि राजेन्द्र दाइ, जिगु आफ्नै थःया दाइ। वय्कलं हालादिल छगू, व चाहिँ 1100, नेपाल सम्बत 1102 लय् छगू चाहिँ नि सांस्कृतिक प्रोग्राम। 38 वर्ष न्ह्यः। 38 वर्ष न्ह्यः। यक्व नि, जिं नेपाल भाषाया लागि चाहिँ जितः ला न्ह्याबलें तयार। जस्तै आः छिं नकतिनि धयादिल कि 3 दशक स्वयां आपाः दये धुंकल। छिसं थ्व संगीत ख्यलय् चाहिँ थःगु पलाः न्ह्याकादीगु बलय् फर्स्ट टाइम पलाः न्ह्याकादीगु बलय् अनुभव भचा कनादिसँ। व अनुभवया खँ ल्हाये धइगु खः जूसा ला आः नकतिनि जिं धया नि, नेपाल सम्बत 1102 लय् म्ये छपु हालेत झी चाहिँ नि मतलब चाहिँ नि अन पाः च्वनाच्वनेमाः का। गुबलय् थःगु पाः वइ। गुबलय् पाः वइ ला, जिगु नां काटे याइ ला। हानं मेम्हपट्टि भतिचा नां दुम्ह, भतिचा सःस्यूम्ह वल ला ल्यूने तइ बानी आः नं दनि व। हजुर। व सिस्टम ला आः तक नं दनि नि। अन हालेमाः झी। आः तक नं म्ये हाःनिबलय् जि मलाः धयाः जितः भतिचा न्ह्यःने तइबलय् ल्हाः बुस्यात ल्हाः वइत न्ह्यःने तइ। थ्व आः नं जुयाच्वंगु दु का। तर व छु धाइ नि, लास्टमा आएर माझमा सुत्ने, छु धाइ नि, व चाहिँ नि बानी चाहिँ नि व प्रवृत्ति चाहिँ व प्रवृत्ति मज्यू का। जिं नं याये मास्ति वइ नि, जिं नं ला अन लानाच्वनी मखु, जिं नं थन हाला, मेथाय् म्ये हाः वनेमाल धाःसा, जुस्क न्ह्यःने टेबल बाहिर का। मखु ला। अले छगू चाहिँ नि गय् धकाः धाःसा, अले व पासापिं फुक्कं मुनी नि जब अन प्रोग्राम जुइथाय्। त न्हिनमासेया कारणं जिं नं थः नं चाहिँ नि मतलब म्ये हाले सिधय्काः बिस्युं वयागु जुइ। नं बिस्युं वयागु जुइ। हला, व छगू प्रवृत्ति झी नेवाःतय्गु मज्यू का। थःगु प्रोग्राम सिधल ला ताप। हला। व चाहिँ नि सायद चाहिँ नि जुयाच्वनी जुइ। अब छुं खँ मरु, दर्शक मेपिं दये दु, तर पासापिं मुनाच्वना मिले। पासापिं गथे हिं जिम्मा ला नि वना छ्वइ छु। जस्तै अले छिसं नकतिनि धयादिल कि पाः पियाच्वनेमाः, थःगु पाः गुबलय् वइ, थःसियां अझ सःपिं बांलाःपिं चले जूपिं वल धाःसा इमिगु न्ह्यःने तयाः थःत ल्यूने लाकी। आः थ्व नं जिं छितः धयादी। संगीता शाक्य दिदी, वय्कः यक्व लोकंह्वाःम्ह छम्ह तसकं हे सः बांलाःम्ह वय्कः म्ये हालामि खः। संगीता शाक्य वय्कः लिपा थापा पहिला, लिपा शाक्य जुयादिल हला। हजुर। व टाइमय् संगीता दिदी चाहिँ नि म्ये हाःगु टाइमय्, व टाइम नेपाल सम्बत 1102 लय् अन चिकंमुली जूगु प्रोग्राम। अले संगीता दिदीया पाः वल, संगीता दिदी म्ये हाल, मला। जिगु मन चञ्चल वा थन वा, वा थन वा धकाः समथिङ छु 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 दु वा जितः व मवल। अले अन छु जुल धकाः धाःसा, संगीता दिदीया क्वय् चाहिँ भतिचा बांमलाःगुपट्टि म्ये वन धायेबलय् व थः माइनस जुइ धयाल, जुइ मखु, भचा हाले सःपिं। अले अन गय् जुल धकाः धाःसा दाइ नं ताः जुयाच्वन का। जितः ला थः हे धुनय् जि गिटार थाये माः, आः व म्ये चाहिँ दाइत हाय्के माः। मखु ला, गिटार छगलय् दाइत म्ये हाय्के माः। अले अन चाहिँ नि गय् जुल धाःसा, संगीता दिदीया पाः वल। ए, सुया पाः दु ल्यूने धकाः न्यन। आः सु सु धाल जि। ए, न्हूपिं तइछ्व ले। न्हूपिं तइछ्व ले। आः न्हूपिं तइछ्व ले, बांलाःसा बांमलाःसा व जिं सिधल। स्वाद झीत तल। भगवानया कृपां चाहिँ नि व ड्यासिङ, व म्येत, संगीता दिदीं हाःगु म्येत ड्यासिङ थें आसे गनवनी त्यना म्ये जू। छंगु मिखालिसे जिगु मिखा लकेवा धकाः धाः जुइसातं। आः मनूत स्वःपिं चाहिँ नि निशब्द का। अन बांलाः म्ये, हाःगु नं बांलाः, च्वःपिं नं मस्त, आः जि ला मचा हे तिनि, वटा 18-19 वर्ष समथिङ, गुलि 20 वर्ष दत जुइ, मखु ला। तर अथे हे का, 20 वर्ष जुइ, 50 नाघे जुइ, मखु ला। अले मनूत अय्नं जलन दइगु छु व टाइमय्। जातीयता। व मनू म्हस्यू ला व म्ये हाःम्ह। अन कयाच्वंम्ह व मखु, व मखु धइगु का। प्रोत्साहन बीमाल नेवाः नं नेवाःयात। उल्टा चाहिँ, उल्टा चाहिँ नि, प्रोत्साहन का। व अथे मखु धइगु का। तर आः चाहिँ नि अथे मजुल। तर जिं भोगे याना वयागुपट्टि छगू चाहिँ व टाइमय् चाहिँ छिं भोगे यानादीगु जिं भोगे यानागुपट्टि छगू व अथे नं जुल मखु ला। तर आः नं चाहिँ नि मतलब चाहिँ ल्यूने ल्यूने चाहिँ नि ब्याड ब्याडिङ जुइगुपट्टि चाहिँ नि आः नं त्वःतू मदुनि का थ्व नेपाल भाषा ख्यलय् दु। तर अथे मयायेमा झीगु ख्यः तक्व मजू छु, तक्व मजू छु, झीगु नेपाल भाषा ख्यः, साहित्य ख्यः छाय् मजुइमा, झीगु सांगीतिक ख्यः छाय् मजुइमा, तक्व मजू। बाना बाना वन धाःसा गबलें नं अथे जुइ मखु। आः थ्व हे का, नेवाः दिवसय् थौंकन्हय् चाहिँ जुजुं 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 असनय् सीमित जुइ। गन आः व 10 वर्ष, 15 वर्ष न्ह्यः अन रंगशालाय् यानाबलय् जिपिं चाहिँ नि नेवाःतय्गुपट्टि चाहिँ नि ध्वाँय् ज्वनाः चाहिँ नि गोविन्द ह्यूमुतु व जिगु ब्वाँय् वनागु छगू लकस। उबलय् नं चाहिँ नि मतलब चाहिँ नि थ्व झी नेपाल भाषाया म्ये रेकर्ड जूबलय् उबलय् जिपिं मथ्याः। सुइत सुइत न्ह्यःने दत उइत उइत हाय्कल। एनिवे, छुं मपाः। नेवाःतय्सं हाःगु खः नि। झी दने धुन धाःगुपट्टि म्ये। झी दने धुन। थ्व म्ये चाहिँ नि सुनां सुनां, यक्व कलाकार दु। गुलि जिं ला हाले मखु भाइ। एनिवे, ठिक, सिधल। बांलाः म्ये, मखु ला। उया साथ साथै चाहिँ थौं चाहिँ जिं चाहिँ नि थथे तुं थःम्हेसित गबलें समय निगः चिया भरय्, गबलें च्याछौया भरय् चाहिँ नि वनाः चाहिँ नि म्ये हालाः थन्थाय् तक छिकपिन्सं सःतू धयागु नं व नं छगू उपलब्धि खः। अवश्य। न्ह्याबलें संग खँल्हाबल्हा ज्याझ्वः ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाः जुइत्यंगुलिं जिं थन्थाय् भतिचा रोके याना। हजुर। ज्यू, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं थन स्टुडियोलय् ब्वनागु दु। म्ये हालामि नापं अभिनय नं यानादीम्ह भाजु मानिक शाहीजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु जुल। वय्कः नापंगु ल्यं दनिगु खँल्हाबल्हा थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं यायेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थौंया थुगु ज्याझ्वःसं मू पाहां कथं ब्वनागु दु म्ये हालामि नापं अभिनय नं यानादीम्ह भाजु मानिक शाहीजु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बिये। छिसं उलिमछि दये धुंकल संगीत ख्यलय्, छगू किसिमं कलाकारिताया ख्यलय् धाये अझ समग्र कायेबलय्। उलिमछि दत, वर्ष दत थुके चाहिँ संघर्ष यानाच्वनादीगु। हजुर। छगू किसिमं उक्ति चुनौती नं छिसं व टाइमय् नकतिनि कनादी अनुसारं छगू किसिमं चुनौती हे खः व नं। थज्याःगु चुनौतीयात चाहिँ छिं गथे यानाः तःस्यानादिया? व हे नि, थःगु धैर्यता मदय्कं ला चान्स हे मरु का। गनं गनं ला सिक्क तं नं पिहां वइ ला। थ्व पाः वइ मखु, सुंक हे वना छ्वये ला धइथें नं जुइ या। पाः वइ मखु, गुबलय् पाः वइ, जिगु पाः गुबलय् धकाः न्यं वंसा, वइ नं धकाः धाइ, मखु ला। अन चाहिँ नि लिपा वःम्ह, न्हापा न्हापा वःम्ह लिपा, मखु ला। अज्याःगुपट्टि ला व संघर्ष धइगु ला, थ्व थःत यःगु चिज कायेगु खः धकाः धइगु ला छुं ला झीसं त्वःते ला माल। व हिसाबं या चाहिँ जिं चाहिँ नि मतलब चाहिँ नि, थ्व ख्यलय् दुहां वइबलय्, जिं थ्व ख्यलय् दुहां वइबलय् यो नां कायेगु धइगु खः धकाः धइगु जिं संकिपा ख्यलय् दुहां वइ जूसा ख्वटा बजि। हजुर, उकिं चाहिँ छिं अभिनय उक्ति अभिनय यात्रा अनं सुरु याना। हजुर। जिं सांगीतिक ख्यः यात्रा यानागु खः धकाः धइदुसा जिगु थः त्वालय् जुइगुपट्टि चाहिँ नि भिंद्यः पुजा। वर्षय् छकः जुइ। जि भिंद्यः त्वालय् जन्मे जूम्ह, जिगु भिंद्यः त्वाः, भिंद्यःथाय्। अन त्वालय् च्वंपिं दाइपिन्सं, जस्तै जुजकाइ दाइ जुल, सत्यनारायण दाइपिं, मानन्धरपिं, अन वया श्याम मल्ल दाइपिं, यक्व कलाकार दु छु भिंद्यःथाय् त्वालय्। हजुर। अले प्रेममान चित्रकार दाइनं छगू म्ये च्वयादीगु दु का। झ्यालं जक स्वयां छुयां नापलाःगु मखु, मिखां जक स्वयां छुयां मन ब्यूगु मखु धाःगु। सिक्क यःगु धाःगु म्ये। न्हापा व खुं हालीगु का गिटार थना। अले व हे म्ये जिं सुरु यानागु, जिं म्ये हालीगु। पहिला जिं म्ये महाला, जिं च्वयेगु जक याना, जिं न्हाचः हजुर, धाःगु। हजुर। आसे गन वने त्यना मय्जु, छंगु मिखालिसे जिगु मिखा ल्वाकि। व म्ये जिं लिपा, जब म्ये हालीगु जिं याना यंका। यक्व थासय् हालाका जिं व म्ये। यक्व प्रोग्रामय्। यक्व यक्व प्रोग्रामय् हालाका व। अले व म्ये चाहिँ नि जिं छकः चाहिँ नि दमाइ त्वालय् सांगीतिक सम्मेलन जूबलय्, सांगीतिक सम्मेलन जू टाइमय् अन जिं व म्ये हालाबलय् छम्ह मनुखं दाइ थ्व म्ये तसकं बांलाः, जितः थुकिया लिरिक्स माल धकाः धाल। व टाइमय् छु रेकर्डिङ यायेगु टाइम मरुनि, समय मखु। अले ना धकाः बिया बिया। अले समथिङ थ्व म्ये हाःम्ह मेम्ह दु नि, थ्व व गुम्ह मनू खः, वया नां दल, ल्वःमन। थ्व आसे गन वने त्यना मय्जु, छंगु मिखालिसे जिगु मिखा ल्वाकि वा धकाः धाःगु म्ये हाःम्हपट्टि मनू बांलाः वया सः नं। वय्कः चाहिँ नि मतलब चाहिँ सायद आः थन नेपालय् मरु थें च्वं। जिं स्यू, न्यनागु अनुसारं वय्कः अमेरिका समथिङ देशं पिने धाः थें च्वं। अले वय्कलं व म्येयात चाहिँ नि हालादिल, तर वय्कलं अले जिं गु लिपा तयातयागुपट्टि शब्दत दु, छगू निगू लिकानाः ऱ्याप तयादिल, झनै बांलात। व जमानाय् ऱ्याप तयाः चाहिँ नि हालातःगुपट्टि जिगु म्येयात चाहिँ नि वय्कलं न्याय यानादिल, वय्कःयात सुभाय्। व म्ये जिं यक्व हाला का। अले थ्व म्ये जिं रेकर्ड मयासें, अले जिं शाक्य स्टुडियो धयाः चाहिँ थ्व स्वयाः 51 52 सालपाखे झी दिलीप संगम, स्वर्गीय दिलीप संगम दाइ मदी धुंकल, वय्कः सर्वतान स्वले वय्कः सुखावती भवनय् बास लायेमा, वय्कः सिबें थौं नं चाहिँ नि मतलब 5 दँ धइथें दइ नं जुइ, 5 दँ 6 दँ हे दत थें च्वं। अले वय्कलं चाहिँ नि जितः चाहिँ नि म्ये हालेगु लागि वय्कलं यक्व हःपाः बियादिल। जिं थ्व म्ये म्ये छपु जिं चाहिँ नि वय्कःयाथाय् रेकर्ड यानागु जिं भचा जाय्काः धाये, व ल्वःमन। अले व म्ये रेकर्ड याये सिधये धुंकाः चाहिँ नि अले छगू चाहिँ नि यलय् झी लिटिल स्टार म्ये हाला धेंधेंबल्लाः कासा जूगु स्यू जुइ नि छिं ला। हजुर। याद दु जुइ। अले उकी चाहिँ नि जिं ब्वति कयाबलय् नील शाक्यं च्वयादीगु, लय् चिनादीगु म्ये जिं व म्ये हालाः फर्स्ट सिरपाः त्याका जिं। थ्व म्ये चाहिँ थौंकन्हय्‌या? मखु, मखु। व थौंकन्हय् ल्यासेत मखु। व ला लिपा, थौंकन्हय् ल्यासेत ला लिपायागु ब्वति तिनि का। जिन्दगी थुलि स्यनी धकाः पत्याः मयाना धाःगु म्ये। फर्स्ट लाःगु। हजुर। व जमानाय् 61 साल, 60 सालय् खः व या, जुजु। व टाइमय् चाहिँ छि व धेंधेंबल्लाः कासाय् फर्स्ट लाःगु। फर्स्ट लाःगु म्ये। हजुर। गय् अनुभव जुल, मतलब फर्स्ट लाःबलय् चाहिँ? व फर्स्ट लाःबलय् चाहिँ नि, नकतिनि नकतिनि व टाइमय् ला नकतिनि नकतिनि धाःसां जिल नि मखु ला। हजुर। नकतिनि नकतिनि हालागु ला चाहिँ नि स्टेजय् यक्व हे हाला। तर व माहौल चाहिँ नि जिं यक्व थासय् यक्व इन्टरभ्यूलय् नं जिं कने धुन। लिटिल स्टारय् चाहिँ नि अले व गु चाहिँ नि झीगु व अडियन्स बीगु टाइमय् ग्रान्ड अडिसन धया। का झी अडिसनय् वनेमाल धाल, अन झी प्र्याक्टिस ला पहिला यानाच्वनागु दु। अले ग्रान्ड रिहर्सलय् वनेगु टाइमय् थुके चाहिँ नि तबला थानादीम्ह रामकृष्ण खड्गी, बाँसुरी पुयादीम्ह बालकृष्ण वंशी, अले गिटारय् चाहिँ नि दिलीप संगम, किबोर्डय् चाहिँ नि झी लोकंह्वाःम्ह नील शाक्य ज्यूपासा। हजुर। उबलय् माहौल मेगु हे छु। अन छम्ह बेस थानादीम्ह छम्ह जितः नां ल्वःमन। जिं न्ह्याबलें वय्कःया नां काये धकाः न्ह्याबलें ल्वःमनी, तर वय्कलं न्यनाच्वंगु दुसा, स्वयाच्वनादीगु जूसा चाहिँ नि वय्कःयात क्षमा फ्वने जिं। जितः न्ह्याबलें व नां ल्वःमनी छु, न्हाचः हनुमान याये धुंकल जि। अले अन गय् जुल धकाः धाःसा थ्व जिं धेंधेंबल्लाः काय्‌साय् दुहां वने न्ह्यः अले लिटिल स्टार स्टुडियोलय् अडिसन जूगु का। अले झी उबलय् चाहिँ नि आः भतिचा चाहिँ नि छु उबलय् गुलि सालय् 60 साल धकाः धायेबलय् थ्व स्वयां छु जुल, 16 वर्ष न्ह्यः। वर्ष न्ह्यः। 16 वर्ष न्ह्यःयागु। घारघुर घारघुर यानाः का का नु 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 धाल। का च्वँ च्वँ धाल। का का छिमिगु या पाः धाल। आः थथे स्टुडियोलय् दुहां वया। दुहां वया का हालेमाल धकाः धाल। का का हा सुरु या धाल। फुक्कसिनं सुरु यात। खुरुरु सुरु याना वना। सुरु याना वना अले आः थथे लिरिक्स स्वयाः हालाच्वनागु। लिरिक्स स्वयाः नं हालाच्वनागु दु। अले लिपा लिरिक्स स्वयाः चाहिँ नि सेकेन्ड अन्तराय् चाहिँ ठ्याक्क स्वयो। लोकंह्वाःम्ह गोल्डन भोइस प्रेमध्वज प्रधान दाइ ला अडिसन कायेत तयार यानाः ठ्याक्क दुने खंबलय् अले अलमल जुल छु। अडिसनय् अलमल जुल छु। जिं ला नर्मल्ली सोचे याना वनागु। तर अन चाहिँ थ्व ला ग्रान्ड प्रोग्राम खनि सब। अले अन चाहिँ जिगु चाहिँ शब्द असिन जुयाः जि अन सेकेन्ड लात। मतलब व अडिसनय् चाहिँ। सेकेन्ड लात खने, व लिपा ग्वन्हु लिपा जूगु खः, व चाहिँ ल्वःमन। व जि प्रोग्रामय् वनाबलय् तसकं मुसु वः। मुसु वः द्यू हे मखु। आः व प्रोग्राम बी खनी ला मखनी ला बिचय् मुसु वः लाल खतम सिरु लगा। क्वाःल छतल चा क्वाका, ल, बोतल चा तया, ज्वना वना, झी थ्व भन्ना केबे जू। भन्ना केबे। भन्ना केबे जू। दुहां वना, आः दुहां वना फुक्कसियां थथे थथे अडिसन बीबी वन। बिचय् ठ्याक्क थःम्हेस्यां प्रोग्राम यायां वन। बिचय् लाक थन्यंगु नुकसान वा वल कि जिगु पाः वये न्ह्यः हे। स्टेजय् प्यात्र पुत्र का, पात्र पुत्र, पात्र पुत्र, सायद 1 घण्टा ति वा जुल चाहिँ, ब्रेक नं जुल व टाइमय्। लोकंह्वाःपिं, मतलब चाहिँ नि साहित्यकारपिं फुक्क एकदमै का यलय् च्वनादीपिं चाहिँ नि लोकंह्वाःपिं एकदमै धुरन्धर, मतलब शास्त्रीय संगीतया, मतलब पारखीत, अले मतलब शास्त्रीय संगीतया चाहिँ नि मतलब चाहिँ नि असिंपिं वय्कःपिं फुक्क आः जिं ला उपाय् तुं म्हमस्यू, तर चाहिँ नि आः जितः, छिं धाःथें तुं जि थः हे फिलिङ्स। जिं थः हे तालं चाहिँ नि वना चाहिँ नि अन म्ये हालेत चाहिँ नि जिं थ्याक्क स्वया, आः दना हालेबलय् नं मिले मजू थें च्वन। फुक्कं म्युजिसियन, हार्मिन, तबला थाइम्ह जुल, अब इपिं फुक्कं बेस फ्यतुनाच्वन, जिं नं पुचि च्वना का, पुलिं च्वया। पुलिं च्वया च्वना, च्वना चाहिँ नि का सुरु या धकाः धाल, सुरु या थाय् भगवानया कृपा ठ्याक्क उठे याना, ठ्याक्कै जुल का। वन, मतलब सुरु वन, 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 थः हे तालं हाहां वन। गनं चाहिँ नि मतलब, अब जिं व एल्बमय् व लाइभ प्रोग्रामया उपति जिं व म्ये तयाबिया दु। लाइभ प्रोग्रामया। जिं व चाहिँ नि रेकर्ड हे मयाना व म्ये। या धकाः चाहिँ नि द चाहिँ नि व सिरपाः लाःगु उपति द चाहिँ नि रेकर्ड यायेगु टाइम नं ब्यूगु खः। तर जि मवना का, मवना, आः छाय् मवना व थः थः। व हे म्ये तयाः चाहिँ जिं चाहिँ नि व जस गजब अनुभव जुल जस व टाइमय् अनुभव अझ नं धइ नि, व लिपा का व म्ये सिधल मखु ला, सिधयाः चाहिँ नि, आः सिधय्काः फुक्कसियां वा वा धाल, आः दनेमाल मखु ला। व फ्यतुनाच्वनाबलय् तक जितः छुं हे अज्याःगु, छुं हे स्याः अनुभव मरु। लिपा जि दने हे मफुत छु, पुलिं च्वयाच्वनागु। पुलिं च्वयाच्वनाबलय् दने हे मफुत। अले जबरजस्ती दना, क्वय् वन, अले पासापिन्सं चाहिँ नि का, छ म्ये हाःगु बानी बांलाः थें च्वं, छुं न छुं लय् छन्त वइ थें च्वं धाल। वइ जुइ का, वासु वा, मसु मसु, स्याः च्वना मखु ला। लिपा ला चाहिँ नि तुइँ तुइँ नां कयाः वल, का थःगु नां मवः। का मलात का, मलात का, लास्टय् नां काः वल, फर्स्ट वयाः लास्टय् नां। फर्स्ट लाः वयाः लास्टय् नां काः वल। लिपा ला थः अचम्म बाबा, छु द? अबे छुं मानिक म्ये हाले सः ला। यानु भगवानं द साथ ब्यूगु खः ला। धाइबलय् उलिमछि वर्षया पति अनुभवं चाहिँ, जस्तै उलिमछि वर्ष चाहिँ छिं चुनौती सामना यानादिल, हरेक किसिमया चाहिँ संघर्ष यानादिल, थौं थ्व थासय् तक वयेत। व इलय्‌निसें आःया इलय् तक वःबलय् संगीतय् गयो गयो किसिमया परिवर्तन चाहिँ छिं खनादिया? परिवर्तन जूगु खँ ल्हायेगु खःसा ला, आः व टाइमय् धयागु मखु ला, जिं व नेपाली म्ये यानाच्वनाबलय् ला, आः 15 व छगू शब्द मिले मजूतले, आः व झी नेवाःतय् टोन तया ला यक्व फरक जुयाच्वनीगु नि का, उके जुल। अले गिटार मिले मजूसा लाइभ याये माःगु का, जम्मा चार ट्र्याक छ का व टाइमय्। आः जक 18 ट्र्याक, न्ह्याक्व ट्र्याक याःसां जिल। व टाइमय् छकः म्ये यायेत 1 घण्टा, छपु, व स्यंकूसां नं च्वंसे हाल। व स्यंकूसां नं च्वंसे हाल। 21, 21 सं म्ये हाले माःगु व टाइमय् तक ला। अले जुजुं, जुजुं, जुजुं तम डेभलप जुजुं वन, टेक्निकल लाइन, मखु ला, टेक्निकल लाइनय् डेभलप जुजुं वन, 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 वन। लिपा बांलात आः तक चाहिँ नि यानाच्वंगु ठीक हे जू। तर क्वालिटीया खँ ल्हायेबलय् ला आःया स्वयां न्हापाया बांलाः धकाः धाये वइ नि छिगु छु? डेफिनेटली, एकदमै। न्हापा वइपिं मनूत चाहिँ नि छुं न छुं याना वया वइ का। तर आः चाहिँ नि मिडिया बल्लाःगुलिं खः ला गय् खः मस्यू मखु ला। थः नि हिरो जुइत स्वइ का। छकलं हिरो जुइ म्वाः धइगु का ला। वा ले भचा बांलाक सय्‌की भाइ। सीकि, मस्यूसा सःस्यूपिन्के छकः न्यना छु फरक परे जुइ धइगु? अयो प्रवृत्ति मरु। पाठ याना म्ये हाला। नेपाल भाषा हे बेजत का। छिं चाहिँ अथे ताय्‌का दिया? जिं अथे ताय्‌का का। जिं न्हापा नं धयागु दु। ए बाबा, मानिक शाहीत चाहिँ छकः न्यँ, मानिक शाहीं नं छुं सजेसन बी मफुसा चाहिँ नि मेम्ह कयादिसँ। मखु ला। तर बांलाक वा। कम से कम न्यनेबलय् वा धायेमाल धइगु का। ग्व वा धायेगु म्ये दु ला छिके? आःया जेनेरेसन, आःया जेनेरेसन नेवाः भाषा म्ये का नि। एकदमै म्वाः। एकदमै म्वाः। छाय् ले धायेबलय् थौंकन्हय् थःथःया छेँय् कम्प्युटर दु, थःथःम्हं यात नं छुं बेर मरु का, हला, यानाच्वनी। तर न्हापा अथे मखु। मिलाय् मजू, द गुलि याःगु दु। का मानिक, थः म्ये प्र्याक्टिस याना 1 हप्ता म्ये हो। अले दिया। अले हानं वन। जिल ला? आः भचा जिल। छाय्? व जितः रियाज यानाः धाःम्ह मनूया व जलन जुयाः खः ला? मखु नि। जितः बांलाकेगु लागि धाःगु खः नि सा वय्‌कलं। थौंकन्हय् थौं वय्‌कः मदये धुंकल। दिलीप संगम दाइनं त यक्व मदत याः। वय्‌कःया नाप नील शाक्य, वय्‌कःया नाप रामकृष्णपिं फुक्कं, बालकृष्णपिं फुक्कं का फुक्क फुक्क, गुलि नं आः जिगु नाप चाहिँ नि सतीपिं मिडिया ख्यलय् दु, वय्‌कःपिन्सं यक्व यक्व जितः ग्वाहालि यानाच्वंगु दु। आःया टाइमय् वयाः चाहिँ नि सुरेन्द्र मानन्धर, वया न्ह्यः सुरेन्द्र तुलाधर, वय्‌कःपिन्त जिं यक्व मानय् यायेमाः, वय्‌कःपिन्त न्ह्याबलें नां कया जिं। तर एनिवे, न्ह्यागु न्ह्याथे जुइमा मखु ला, झी छप्पँ छति जुइमा धइगु पति जिगु चाहिँ नि व छगू धापू जक दु। व नं छुटे जुया, व नं छुटे जुया, याये सः त छप्पँ छति जुया, व नं धकाः धाःसा। झीत मेपिन्सं छुं याये फइ मखु नि। झीत गनं नं वयेमाःगु चिज झीत वइ का। छति जुया वइ, व टुक्रा टुक्रा जुया वइबलय् ला व ला जाया नयेत मगाःगु चिज मजुल नि। मखु ला, जिं धाये उलि जक खः। जस्तै आः थ्व नकतिनि छिं नं धयादिल, थःथःपिन्सं हे याना याइगु खः ला, गय् खः धइगु बेर नं मन्त धकाः धयादिल। थःगु पति परम्परा अझ चले जुयावन धाःसा ला, गु किसिमं चाहिँ थ्व आःया अवस्थाय् नेपाल भाषा ख्यः चाहिँ दु। थ्व स्वयाः नं अझ क्वय् वनीगु पति सम्भावना प्रचुर दु खः। 100% हे। व थाहां वइ मखु। थाहां वइ मखु का। आः हालादीपिन्सं चाहिँ पहिला ट्रेनिङ कयादी माल का, जिं व जक धाये का। आः गुलि नं म्ये हालाच्वनादीपिं दु, तःकेहेँपिं दु, दाजुकिजापिं दु। वय्‌कःपिन्सं जिगु भोइस जिं गय् याना बांलाकेगु धइगु वय्‌कलं ट्रेनिङ काये माल का। टाइम पिकाये माल का, टाइम। जिमिसं 3 दशक, मतलब चाहिँ नि टाइम कयाः चाहिँ नि थौं मानिक शाही धकाः थन्ता तक म्हसीकेगु लागि जिमिसं चाहिँ नि 30-30 वर्ष, 32-32 वर्ष चाहिँ नि अन्य स्ट्रगल याना वया। आः वया चाहिँ नि मतलब चाहिँ नि निपु म्ये हालेगु, त हिरो जुइ मते धइगु का नि, अथे मखु धइगु का। झासँ, जिपिं आः जिगु ला, जि ला आः 60 वर्ष लिपा ला जिगु सायद चाहिँ नि जिं म्ये नं हाले मखु, जि भगवानया कृपां सः ब्यूसा हाले। मखुसा ला आः वयाच्वंपिं गुलि नं चाहिँ नि मतलब कलाकार खः, वय्‌कःपिनिगु हे खः। थ्व नेपाल भाषा ख्यः वय्‌कःपिन्सं दय्‌केमाः। नतरसा ला झीगु चाहिँ ध्वदुंक स्यनी का व। गन जुइ रे या, मिले जुइ मखु नि। धायेबलय् गन्द्रागोल जुयाच्वंगु अवस्था खः ला? छिं गथे ताय्‌कल, जिगु रे नं अथे हे। गन्द्रागोल हे दु छु। गन्द्रागोल। थुकेत बांलाकेगु लागि चाहिँ छिं नकतिनि धयादी थें तुं भतिचा सय्‌का, ट्रेनिङ कयाः सय्‌का, सय्‌का, बेसिक नलेज चाहिँ दय्‌का वये माल। बेसिक नलेज मन्त धायेव ला, सःयात गन यंकेगु, गुथाय् यंकेगु, गथे यंकेगु, गय् याना ताने यायेगु, गन सस्टेन्स यानाच्वनेगु। व चिज मसल ल्हायेबलय् व म्येयापट्टि ला छुं अछि हे अर्थ हे मन्त धयागु का जिं। गुलि नं म्ये हालाच्वंगु दु नि। का, थौं थ्व टेलिभिजन स्वयाच्वनादीपिन्सं छकः मतलब एनालिसिस कम याइ, न्यना न्यनेमज्याक म्ये हाइपिं दु धयाः धाइ। व सुइ बेइज्जत धायेबलय् जिपिं थें ज्याःपिं, छि थें ज्याःपिं म्ये हालापिं बेइज्जत नि। हजुर। तर व बेइज्जत याके मते, याये मते धकाः झीसं बारम्बार धाःसां नं, आ, व हे क्वालिटी जक म्ये वइच्वंसा, आ, हम क्या करें? थःम्हेस्यां हे चाय्‌का वयेमाल, ज्ञान दय्‌का वयेमाल धइगु खँ जुल। सय्‌के सिकेमाल। आ, व गुरु तये माःसा म्वाः का। जिं नं गुरु तयाः चाहिँ नि, जिं चाहिँ नि सय्‌का वये। भगवानया कृपां चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, जिं थुलि म्ये हाले वः कि, मतलब चाहिँ नि, आ, थःत यःगु म्ये हालाच्वनेमाल, थःत यःगु चिजय् वनाच्वनेमाल, सःयात बांलाकेगु लागि छु यायेमाल, सुथय् गुलि घण्टा रियाज यायेमाः, थुलि सः बांलाकेगु लागि चाहिँ नि जिं गुलि घण्टा रियाज यात जुइ, व जमानाय्। सायद उइ हे प्रतापं चाहिँ नि जिं ला थन्थाय् तक थ्यनेगु ला जिगु ला भंगस हे मखु जुइ। सायद थन्थाय् थ्यंकेगु लागि हे व टाइमय् जिं गुलि नं सुथय् चाहिँ नि दना ज्या याः वनीबलय् चाहिँ नि मतलब कर्मयुक्ति फल छगू किसिमं मिले मतलब चाहिँ जिं चाहिँ नि सुथय् चाहिँ नि छुं चिज गुनगुने हिन्दी हे म्ये छाये मजुइमा, न्ह्यागु हे म्ये छगू गुनगुने यानागु चाहिँ नि व जितः प्रतिफल खः ला। अथे नं ताय्‌कादिया। जिं अथे नं ताय्‌का। हाकनं छकः जिं छितः रोके याये, ज्याझ्वलय् हाकनं ब्रेकया ई जुइत्यंगु जुया। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, न्ह्याइपुसे थ्व झी नेवाः ख्यः नापं संगीत ख्यःया विषयलय् कयाः खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थौंया मू पाहां भाजु माणिक शाहीजु नाप। थ्व खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा हाकनं भचाक्वःगु ब्रेक। थ्व भचाक्वःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि नापं अभिनय यानादीम्ह पति लोकंह्वाःम्ह भाजु माणिक रत्न शाहीजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी झासँ। उलिमछि 30-40 वर्षया पति अनुभव। 40 वर्ष मजू नि। लगभग न्हाचः 1102 धयादीगु कथं चाहिँ लगभग 40 वर्षया हाराहारी होला। न्हापा जूसा म्ये चाहिँ मनूतय्‌सं आनन्दं न्यनीगु रेडियोलय्, टिभी धइगु व टाइमय् उलि मरुनि। लिपा तिनि टिभीया पति विकास जुल। टिभीया विकास जूसांनिसें आःतकया जुयाबलय् यक्व टेक्नोलोजीया नं विकास जुइधुंकूगु अवस्था दु। आः वयाः चाहिँ मनूतय्‌सं छु याः धाःसा, छु धायेगु याना वयाच्वंगु दु धाःसा, म्ये धइगु चिज चाहिँ आः न्यनेगु जक मखुत, स्वयेगु नं जुयावल धइगु पति खँ नं वयाच्वंगु। थ्व विषयलय् छिगु छु धारणा दु? एकदम नै। थ्व चिज चाहिँ जिं यक्व थासय् धाये धुन। समय परिवर्तन जूलिसे हरेक परिवर्तन जुइ। मला, आः झी परिवर्तनशील प्राणी खः। प्राणी खः। टेक्नोलोजी डेभलप जुजुं वं, जुजुं वं अनुसारं चाहिँ नि, न्हापा दबू प्याखं नं चाहिँ नि, मतलब, रेडियो वल, रेडियो नाटक वल, मला, रेडियो नाटकं चाहिँ नि, बुलुं बुलुं चाहिँ नि टेलिभिजन वल, टेलिभिजन वं, टेलिभिजनय् हरेक च्यानलत वल, जुजुं जुजुं जुजुं, आः थन्थाय् तक थ्यन नि, मला। हजुर। थन्थाय् तक थ्यंगु अवस्था चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, आः जिं म्ये हालागुपति चाहिँ नि, मानिक, आः म्ये हाला एफएमय् जक हाय्‌कां मजिल, छगू भिजुअल यायेमाल। डेफिनेटली न्ह्याम्हेस्यां नं धाइ का। हजुर। जुया नं च्वंगु दु, याना नं च्वंगु दु, बिस्तार खः, मला। आः जिपिं धइपिं पुलां जुइ धुंकल, जिमिके पुलांगु म्ये दु। आः न्हूपिन्सं चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, यायेबलय् चाहिँ नि, जिमिसं याये मफुगुपति यायेमाल का। आः ला यक्व एडभान्स दये धुंकल नि, फुक्कसितं। हजुर। यक्व सजिलो, एकदमै सजिलो अःपु छु। संसार छ थः ल्हातय्। ल्हातय् दु। व जू जुया चाहिँ नि थःम्हेस्यां म्ये हालेबलय्, आः जि म्ये हालेम्ह जू जुया, जि म्ये हालेगु हे सन्दर्भय् खँ ल्हाये। थःम्हेस्यां म्ये हालेगु जूसां नं भचा बांलाक म्ये हाला, मतलब चाहिँ नि थःम्हेस्यां चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, आः व सुटिङ यायेबलय्, मला, ध्यबा ला फुकू दु नि भाइ। अवश्य नं। उलिमछि ध्यबा फुकी नि यार। कम से कम चाहिँ नि जिं म्ये हालं गय् च्वं धकाः व ला स्वयेमाल नि। थौंकन्हय् बच्छि मनुखं ला म्ये धयागु गन धयाः सिये मस्यू। न्ह्याथें न्ह्याथें नं म्ये हालाः, वाह, गज्याःगु बांलाः म्ये हाः धकाः धाइबी। छम्ह निम्हेस्यां अझ। छम्ह निम्हेस्यां अझ। स्वां फु ला, भौ फु ला, सिये मस्यू मनूतय्‌सं। उके माने चाहिँ नि अले झीसं छुं धइबलय् धकाः धाःसा मनूत चाहिँ मेपिन्सं ला गज्याः बांलाः धाः। व जलन जूगु। अथे मखु यार। जिं धाये धुन छु धकाः धाःसा नेपाल भाषा ख्यलय् थौं चाहिँ नि मतलब चाहिँ नि मेपिं गज्याः गज्याः किसिमं डेभलप जुजुं वनी। झी चाहिँ नि मतलब चाहिँ नि झन धराशायी जुजुं वनी वल धइगु का। मखु ला। आः छम्ह निम्ह तःकेपिं आः वइच्वंपिं नं दु, बांलाःपिं छम्ह निम्ह टाक्क टुक्क दु। अझ नं यक्व स्यनेमानिपिं तःकेपिं व म्ये हालाः चाहिँ नि, व क्यासेट विमोचन जक यानाः व टेलिभिजनय् जक व जुइ मखु धया छु। मस्यूपिन्सं ला बांलाः धाइबी का। आः छम्ह निम्ह दाजुकिजापिं हे दु, चिच्याय् दनाः हाजक हालां जुइ ला। बांलाः शब्द एकदम नुगलय् थ्यू। तर सः नं यानाः ग्यानापुसे चिच्याय् दनाः हालां जुइ। थुकिं छौ चाहिँ थ्व जुन भिडियोयुपति जुन विकास जुयावल, झीपति ख्यलय् धाये, अझ समग्र रूपमा हे धाये, भिडियोयुपति म्ये जक हालां मगात, भिडियो नं दयेकेमाल धइगुपति जुन व खँयुपति विकास क्रमय् चाहिँ व भिडियो नं यानाः मनूतय्सं न्यनेयुपतिलि नं भचा धराशायी जू खः ला, भिडियो मनूतय् स्वयेगु जक ध्यान वंगु खः ला, म्ये चाहिँ न्ह्याथे जूसां ज्यू खः ला धइगु किसिमयुपति नं अय् नं अथे याये मजिल नि। खँ वःगु दु। अथे मखु। न्हापा एफएमय् चाहिँ नि म्ये निपु बीगु लागि चाहिँ नि गुलि धाःवय् जुइ धकाः न्हाचः जिं धया नि, क्रमचक्र ज्वनाः गन गन मवना। व एफएमय् बिल, व एफएमय् बिल, व एफएमय् बिल। अब उबलय् चाहिँ नि व क्रमचक्र छौ न्यायेबलय् चाहिँ नि मतलब चाहिँ नि 190, 200 रुपियाँ तु, निपु म्ये तयाः चाहिँ नि व फुक्कं फुक्कं बियाछ्वयेमाः। व रेकर्ड आः थें चाहिँ नि गन कम्प्युटरय् रेकर्ड च्वनी खः रे। व क्रम च्वनाच्वनी, अले व क्रमय् हाय्‌के। न्ह्यलाः पिथि चक्का हाय्‌के मखु। आः ला व मखुत नि। आः चाहिँ कम से कम चाहिँ 18कः चाहिँ डोरे यानाः हाले ज्यू टाइमय् हे। कम से कम 18कः डोरे यानाः हाले ज्यू भाइ। अवश्य। का दाइपिन्सं धाःगु खः, थः अग्रजपिन्सं धाःगु खः, वय्‌कःपिनि खँ न्यनेमाः रे। कम से कम चाहिँ नि मतलब वा, थ्व म्ये हाःगु बांलाः। तन्थाय् धाये, सुशीलं हाःगु म्ये दः। छि न्हू जेनेरेसनयाम्ह, छिं थौं इन्टरभ्यू कयाच्वंगु दु, छिगु सः दः। छिं ला छुं मसय्‌क ला वःगु ला खइ मखु जुइ, जिं व हे धाये का। छिं थें सय्‌का वयेमाल धइगु का जिं। सय्‌का वःगु ग्व धइगु का। सुइके सय्‌कल? स्वखं जक वल। का बस। स्वखं जक वया मज्यू रे, क्षणिक जुइ का, स्वखं वःगु धइगु। उलिमछि ध्यबा खर्च यायेगु। अले क्षणिक म्ये च्याकः झिकः हाय्‌की। होला, हानं च्यानलय् म्ये मन्त ला वया हाय्‌कूसां च्यानल म्ये दु मखु, म्ये दु हे मखु। छपु म्ये रेकर्ड यायेत थौंकन्हय् 80,000 माः, 90,000 माः, बांलाक यायेगु खःसा लाखं स्वये वं। सुनां खर्च याये, जिमिसं ला मफु बा। जिं मफु। छगू किसिमं नि, छम्ह कलाकार सर्भाइभ जुयाच्वनेत वं म्ये हाःगुपति चाहिँ नि, मनूतय्‌सं उकियापति प्रतिक्रिया स्वरूप चाहिँ छगू किसिमं प्रोग्रामय् सःताः नं चाहिँ छगू व हे खँ खः, सर्भाइभ जुइत माःगु चिज। अयुलि चाहिँ झीसं चाहिँ म्ये हाला, छपु म्ये हाला चाहिँ नि, म्ये बय्‌बय् नं जुइ। रिटर्न चाहिँ गुलि तक वः? रिटर्नया खँ ल्हायेगु खःसा चाहिँ नि, जिं चाहिँ नि, आः वइ 15 गते। 15 गते धायेबलय् चाहिँ नि, जिगु छगू ग्रुपं चाहिँ नि, लाइभ ब्यान्ड पर्फर्मेन्स बीत्यनागु दु, व बिया छ्वयात्यंगु दु, झी पासा गौरी शंकर दाइया म्ह्याय्‌या बिहा जुयाच्वंगु दु। अन चाहिँ झीगु पर्फर्मेन्स जुइत्यंगु दु। अन जुजुकाजी दाइयात बेस्ट झीगु बांलाःम्ह कलाकारया रूपं चाहिँ नि नेपाल भाषाया म्ये हाय्‌केत वय्‌कःयात बांकथं सःतातयागु दु। हजुर। जुजुकाजी दाइयात, जुजुकाजी दाइनं त साथ बियाच्वंगु दु। जुजुकाजी दाइनं सायद चाहिँ नि प्यपु न्यापु नेवाः म्ये नं, नेपाली म्ये नं हाली जुइ। अले उके सरस्वती मानन्धर, जिगु पासापिनि नां कायेगु खःसा माइकल, शिव, गिटारय् हानं सन्जु, किबोर्डय् आशिष, बेस गिटार थाइम्हपट्टि पासा छम्ह बिरामी जुयाच्वन। वय्‌कःयात मतसे अन सन्जुयात तया थुसी। जिगु समग्र जिगु ब्यान्डय् चाहिँ नि, ब्यान्ड थाइपिं म्युजिसियनत चाहिँ नि न्याम्ह याःसा खुम्ह दइ। म्ये हालीपिं स्वम्ह अथवा प्यम्ह दइ। उके चाहिँ छम्हस्यां जक हालेगु मखु, पार्ट पार्ट बियातयागु दु। पाः याना। पाः याना बियातयागु दु। उके मध्येले, थुसी चाहिँ नि, जिं चाहिँ नि, जुजुकाजी दाइयात चाहिँ नि विशेष पाहांकथं जिगुपट्टि प्रोग्रामय् वय्‌कःयात इन्भाइट यानातयागु, मतलब सःताच्वनागु दु, वय्‌कःयात यंकेत्यना। अथें तुं मतलब याना वनेगु खः धकाः धाःसा चाहिँ नि ध्यबा चाहिँ नि भचा भचा बिया नि याना। ध्यबा भचा भचा नं कया, बिया, लेनदेन जू। प्र्याक्टिस याये माल, नके माल, कलाकारतय्त नके माल। कन्हय् प्र्याक्टिस दु, छिं थ्व, मतलब छौ प्रोग्राम याना, छौ प्रोग्राम वइपति जुन पारिश्रमिक दु, व उकेत कया चाहिँ छि गुलि तक सन्तुष्ट? आःयात ला उलि सन्तुष्ट मरु। आःयात छाय् धकाः धाःसा चाहिँ नि मतलब चाहिँ नि नेपाल भाषा म्ये हालेगु, अले उके चाहिँ नि अथे याये जूसा चाहिँ नि मतलब चाहिँ नि थुके चाहिँ नि मतलब गय् धकाः धाःसा न्हापा स्वयां भतिचा अप्वः ला वनी जुइ पासापिन्त, मखु ला। भतिचा। भतिचाके अप्वः कायेगु खः, नत्र चाहिँ नि भचा ध्यबा अप्वः धाल ला, ए, बरु डिजे हाय्के बे ज्यू नि धकाः धयाबी छु। Market down. Market down. व धाल ला थः भचा लचकय् वनेमाःगु। यक्व धाल ला, वं डिजे हाय्के बी धकाः धाल ला, डिजे गुलि कयाच्वंगु दु, व ला जिं नं आः हिसाब किताब मयाना, जिं याना मयाना। झीसं न्यूनतम पारिश्रमिक चाहिँ नि, जे होस् पासापिन्त इनि गाक्क चाहिँ नि धया कया, नकेत तक गाक्क कया चाहिँ नि आःतक यानाच्वनागु दु का। व नं साउन्ड सिस्टम नं थःम्हस्यां यंका। थःम्हस्यां यंका। दक्व इभेन्टय् थःम्हस्यां थःम्हस्यां ह्यान्डल याये। जस्तै आः छम्ह पारिश्रमिकया उपति हे खँया उपति सिलसिला वनीबलय् चाहिँ झीसं सर्भाइभ याये उपति थाय् दु ला? सर्भाइभ याये फु ला संगीतय् लगे जुया? कन्टिन्यू जुल धाःसा फु का। तर कन्टिन्यू मजूनि सा त। ब्याहा भ्वय् याइपिन्सं चाहिँ नि व जुनि मनूत यक्व च्वनी, अथवा चाहिँ नि अन थाय् मगाइ रे, अन्यौ नं व ग्याःचिकु का खनी सा। अप्वः यानाः झीसं नेवाः म्ये फोकस यायेगु खः जिं ब्यान्डय् ला। नेवाःत चाहिँ नि मतलब नेवाः म्ये हाले धुन लायेगु चाहिँ नेवाःत च्वने धुन ला, भ्वय् वइबलय् छुं नं त्वनेगु नयेगु जुयाच्वनी। व ल्याः मवनी, व थाय् खालि मजुइ। मखु ला, व थें च्वं का, जिगु बिचार का नि। तर अथे ला मखु थें च्वं। तर यानाबलय् चाहिँ नि भ्वय्‌पिन्सं चाहिँ नि आःतक चाहिँ नि छिकपिनि प्रोग्राम A1 धकाः धाल, व हे खुसी का। वचन, वचन खुसी छुं हे मखु। उलि धाल ला हानं पासापिं नं मखु का, मखु ला। हौसला बढे जुइपति खँ जुल। छौ चाहिँ नि आः थ्व जिमिसं न्हापा यानागु सासा ब्याङ्क्वेटय् यानाबलय्। हजुर। निशा देसार चाहिँ नि वय्‌कःयात प्र्याक्टिस याना सःता छेँय् नं प्र्याक्टिस याना वंम्ह वय्‌कः तुति मरु जुया गज्याःगु जात्रा। व टाइमय्। तर अय्‌नं वय्‌कलं चाहिँ नि मतलब कुनै हालतय् नं वया चाहिँ नि मतलब हालेबलय् वया तःधंगु खुसी। छाय्‌धाःसा वय्‌कः मदुनि धकाः धाःसा जिगु प्रोग्रामै स्यनी जुल। मतलब वय्‌कलं नं स्यंकादी मखु नि। मखु ला। तर नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ पारिश्रमिक कम, जिं म्ये हाले मखुसे का धयादी मते। जिं यायेगु प्रोग्रामय् अप्वः यानाः पारिश्रमिक कम जुइ, तर फुक्कसितं बरोबर हे जुइ। प्रोग्राम नं बांलाक हे वनाच्वनी। बांलाक हे वनी। छाय्‌धाःसा जिं ला नकाच्वनेमाः भाइ। अय्‌नं जिं चाहिँ नि मतलब चाहिँ नि वइपिन्त नके माल, छितः सःता, जिं म्ये जक हाय्‌का, चाहिँ नि च्याछौ मत्वंकल धाल। मानिक दाइयाथाय् प्रोग्राम याः वनागु ला, न्ह्याबलें प्र्याक्टिस याःसा च्याछौ तक व मखु सा। व्यवहारय् नं चाहिँ छिकपिन्त चाहिँ नि जिं न्ह्याबलें चाहिँ नि सःता च्वने फयेमा धयागु का जिं। छकःया लागि जक मखु। छौ एक खँ छु धाये ला, कन्हय् जिं चाहिँ नि सुशीलयात नं सःते का। सुशीलं नाइल धाइ मुने। मखु ला। व प्रविधि जिं दय्‌का वनी का। जिं जक हालेगु मखु। दकसित जिं ला फुक्कसित फोकस याये। कन्हय् सुशीलयात सःतेबलय् जिं यंकू प्रोग्रामय् सुशीलं बांलाक म्ये हाल धाःसा सुरु नाला मानिक हे वइ नि भाइ। मानिकजी छिं हाःपिं कलाकार एकदम बांलाः धकाः धाइ नि सा। हजुर। जिं व याये फयेमा धइगु व सोचे यानाच्वनागु दु। हानं थ्व जिगु नेवाः मनूत भतिचा गय् धकाः धाःसा भ्वय् याइपिं दसौं लाख खर्च याइ ला। दसौं, बिसौं, पच्चिसौं लाख खर्च। जाबो चाहिँ नि अन 50-60 हजार धेबा बीत आःया हिसाबय् का नि। न्हापा ला कायेगु धइगु आःतक हे जिमिसं कयाच्वनागु व स्वयां कम का। उलि बी मखु, गुलि धाल, अले थय्‌क हिसाब यायेबलय् हुँ, अछि छु, साउन्ड सिस्टमयात उलिमछि धेबा बीमाः। मखु ला, थय्‌त गुलि गुलि थय्, अले पासापिन्सं चाहिँ नि अन गुम्ह होटल त्वःता वयेमाःपिं वइ। इमिसं भचा अप्वः फ्वनी। मखु ला। तर अय्‌नं चाहिँ नि जिगु चाहिँ नि ग्रुपय् चाहिँ नि, अहँ, जिं न्ह्याक्व ब्यूसां चाहिँ नि मगाः धकाः। मगाः धकाः आःतक मधाःनि का। आःतक सुनानं यंकूसा जिं नं मधाइनि का। छगू किसिमं, मखु ला। व झी छु धाइ, ह्यान्ड टु ह्यान्ड ला जुइमाल। जुइमाल। मखु ला। थःम्हेस्यां चाहिँ मब्यू, थःम्हेस्यां चाहिँ मेपिन्के डिमान्ड यायेगु खँ ला अन थाय्। आः चाहिँ छपु छिगु सलय् म्ये छपु चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि न्ह्यब्वयेमाली। छु म्ये हालेत? डाइरेक्ट हे हालेगु ला। जिं उखुन्हु थ्व ति मांभाय् हना दिवसय् थ्व म्ये अमृतरत्न शाक्यं च्वयादीगु। जिं रेकर्ड हे मयानानि थ्व म्ये। जिं मल्हाना। एरेन्ज व जुइ धुंकल। प्रोसेसय् दु। प्रोसेसय् दु। भोकल जक मतइनि। अले थ्व संगीत तयादीम्ह शिव शाही, एरेन्ज, अले व बाजं ग्वसाः नं वय्कःया खः। व सिलाचह्रे खुन्हु पशुपति मि च्याकल, सिलाचह्रे खुन्हु पशुपति मि च्याकल। व बांलाम्ह मय्जुं जितः स्वयाः न्हिला हल। सायद थ्व मिले मजू जुइफु नि, जितः व शब्द ल्वःमंगु नि। हजुर, हजुर। व बांलाम्ह मय्जु जिगु मनय् मि ग्वाकल, थ्व खः नि। हजुर। व बांलाम्ह मय्जुं जिगु मनय् मि ग्वाकल। कविं च्वसा व कविता हालेगु खःसा गजल। कविं च्वसा व कविता हालेगु खःसा गजल। वइगु मन ल्वःमन का ला। हजुर। जि लिरिक्स स्वये दःसा ला, थन तातक बांलाक हालेगु खः। तर म्ये जुन छिसं स्थायी स्कुलय् न्यंकादिल, तसकं न्ह्याइपुसे। हजुर। सः ला बांहे लाःगु जुल, उकी ला छुं कमेन्ट हे मदु। अले नापं चाहिँ आः भतिचा छिगु पति व्यक्तिगत पाखे वने जि। बाल्यकाल पाखे भतिचा लित यंके छितः जि। बाल्यकाल गथे बिते जुल? बाल्यकाल धइगु ला छु, आः स्कुल वन, मखु ला, स्कुल वन, थःगु छेँय् ज्या यात। अले ज्या यायां वनागु सिलसिलाय् एसएलसी तक जक हे जिं याये फत व टाइमय्। हजुर। धायेबलय् स्कुल लाइफ हे। स्कुल लाइफ चाहिँ छिं एसएलसी तक जक याये। एसएलसी तक जक याये फत, उया लिपा चाहिँ नि थाकु न्हापा आः थें ला खये मखुत नि। अवश्य नं। तसकं थाकु। तर व टाइमय् एसएलसी तक ब्यू धइगु नं छगू किसिमं व नं स्वकः तक या। ब्याक ब्यू। ब्याक ब्यू दु। हजुर। एसएलसी तक जक वन, आः व टाइमय् थःगु छेँय् नं चाहिँ नि मतलब भतिचा चाहिँ नि, गथे धकाः धाःसा दाजुकिजापिं यक्व दु। व अनुसारं चाहिँ नि व टाइमय् ट्युसन धइगु चिज नं तये थाकु। ट्युसन वनागु नं खः, तर टाइम बी मफुत। धायेबलय् छगू व टाइमय् चाहिँ स्कुल वनाबलय् व टाइमय् चाहिँ छि छम्ह गय्म्ह पति विद्यार्थी, मतलब तसकं ब्वने फुम्ह मफुम्ह, मतलब एभरेज हे? एभरेज हे चाहिँ जि तसकं चाहिँ नि ब्वने मफु। ब्वने मफु। छाय् ब्वने मफु खः, व चाहिँ नि भगवान जानु होला। जि इंग्लिशय् एकदमै कमजोर। जिगु दकलय् मध्ये कमजोरी इंग्लिश। मेपिनि छु छु कमजोर दइ थःगु थासय् दु। उकिं यानाः जि फ्रस्ट्रेट का, मखु ला, आः जिगु छेँय् माहौलय् चाहिँ नि, मतलब चाहिँ नि, ब्वंकेले ब्वंकू दु, अन थाय् तक ब्वंकेगु धइगु नं चानचुन मखु। मखु, अवश्य नं। मांबां नं व एकदमै मेहनत यानाः ब्वंकादिल। व हिसाबं चाहिँ जिं ब्वने फुत मफुत, तर जिगु किजापिन्सं नं ब्वन, जिगु दाइनं नं ब्वन। आः व ब्वनेगु थःगु थःगु नलेज। मचाबलय् पति मनूतय्सं चाहिँ मचाबलय् खँ ल्हात ला छगू किसिमं पति मचाबलय् न्ह्याइपुसे पति खँत लुमंका हे। अय् पति छिगु पति छु दु ला? मचाबलय् आः तक चाहिँ मचाबलय् टाइमय् पति आः चाहिँ लुमंके फइ मखु पति खँत दइ नि अय् पति। मचाबलय् चाहिँ नि न्ह्याइपु धइगु छु, जिं न्हाचः तन लँय् वं, न्हापा म्हितेगु धइगु गुचा म्हितेगु खः, ह्वाखरा म्हितेगु। गुचा कय्काः म्हितेगु। व म्हितेगु, अले व झी, छु धाइ, चुरोट बट्टायु पति चाहिँ व कय्काः म्हितेगु। व थें न्याःगु न्ह्याइपु ला छु धइ, आः छु दु धइ आः। व थेपाय् चांग तल, आः हुंकन तक दइ, थाइन, थाइन कय्कल ला, व भराक गुलि जू वन, व फुक्क थःगु। थःगु। कम न्ह्याइपु पति गेम खः ला व। न्यायेमाः ध्यबा, न्यागः ध्यबा, मखु ला, ध्यबा दइ, व दइ मखु का। व माल दइ मखु का। का जितः न्यागः ध्यबा ति धाल ला थपाय् चांग जुइ। आः उकिं सालिफुसा, सालिफुसा, आः व लिपा हानं वांछ्वय् वये खःसां नं उलि न्ह्याइपु का व। अय् चिज त आः लुमंकाः स्वयेबलय्। आः ला गन काः वनी व। व ख्वपि म्हितेगु। ख्वपि म्हितेगु धाःगु सिल, स्यू ला? झी व ख्वसिं व। मखु। ध्यबा हे भ्याःगु खः। ख्वपि म्हितेगु धाइ का वइत। ध्यबां ध्यबायात कय्काः ध्यबा नयेगु का। अन्याय जुल। तर तास चाहिँ म्हिते मसः जि। तास म्हिते ला छ्यं छ्यं। म्हिते मसः हे बांलाः खः नि, बाह्रमासे ला। न्हापा म्हितल जुइ, मतलब, मचाबलय् व अलग हे। तर आः जितः व तास म्हिताच्वंपिं खन ला, तास म्हितल ला छ्यं छ्यं या। बरु म्ये हाले धाल ला न्ह्याकुनं न्ह्याकुनं न्हिच्छि च्वछि हाले माःसां रेडी मला। रेडी। म्ये हालाः न्ह्याइपुकेगु धाःसा चाहिँ नि अलरेडी न्ह्याबलें का। म्हिगः त्वःताः म्हिगः तिनि छम्ह जिमि ससःकेहेँयागु बुटी अन लाखपति च्याकूगुली ट्र्याकय् म्ये हालाः कन्टिन्यू 10 पु म्ये हाला। अले व कुक नं पासा। छ म्ये हालाः सः मस्वल धाल। अजिं छं ल्हाः संका ल्हाः मस्याः धाल। मस्याः धाल, जिं नं सः मस्याः धाल। भगवानं ब्यू। छन्त नं भगवानं बियातःगु धकाः धइबलय् गजब जुयाच्वन। आः चाहिँ ज्याझ्वः ई नं क्वचायेत्यंगु दु। छिं चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि छुं थःगु सन्देश, नुगः खँ छुं धाःसा प्वंकादी फइ। आः स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ला जिं 10पचिं ज्वरय् यानाः छु धाये धकाः धाःसा, बांलाः वइत बांलाः धयादिसँ। बांमलाः वइत बांमलाः धयादिसँ। बांलाः छता धयादी मते, व बांमलाः हालीपिन्त कमेन्ट यानादिसँ। सुधार याये मौका बियादिसँ। मखु ला। हजुर। आः जि मानिक सायु छिकपिन्त यक्व यक्व ज्वजलपा। मखु ला। जितः न्ह्याबलें थुलि माया यानादिसँ, मतिना यानादिसँ। छिकपिनिगु लागि जि न्ह्याबलें म्ये हाले धयागु जिगु जीवनकाल दतले चाहिँ नि नेपाल भाषा ख्यलय् कुतः चाहिँ छिकपिनिगु लागि पानाच्वने। एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। नापं चाहिँ ज्याझ्वलय् खँल्हाबल्हाया निंतिं थःगु मू वंगु ई बिया झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानल परिवारपाखें छितः थ्व चिचाधंगु मतिनाया चिं छगू नं लःल्हायेत्यना, स्वीकार यानादिसँ। यक्व यक्व सुभाय्। मतिनाया चिं नं दत, थ्व साह्रै न्हापां जिगु इन्टरभ्यूलय् वना, जितः चाहिँ नि नेपाः च्यानलं चाहिँ नि थ्व ब्यूगु जिगु चाहिँ नि गबलें ल्वःमनी मखु। थ्व चिं कथं जिगु द्यनीगु क्वथाय् चट्ट न्ह्याबलें खनेगु हिसाबं तयातये। यक्व यक्व सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वयादिल लोकंह्वाःम्ह कलाकार नाप म्ये हालामि भाजु मानिक साइजु नापंगु विशेष खँल्हाबल्हा। थुगु खँल्हाबल्हासं छिसं वय्कःया विषयलय् यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील साइनं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।